एक काम करया, बा जकी पीले पत्ते की है जकी तो थे रात ने ले लिया और हरियोड़े पत्ता आली दिन में लेनी है। राम राम डॉक्टर साहब। बोल भाई, के तकलीफ है? डॉक्टर साहब। तकलीफ तो सामे दिखण लाग री नी डॉक्टर साहब। मोटापा आली तो तकलीफ है ही। कीं इलाज करो डॉक्टर साहब, कीं गोली गुटको कीं बताओ। तू एक काम करया कर, एक्सरसाइज करया कर। घणी एक्सरसाइज कर ली डॉक्टर साहब, आ साइज सही कोनी हुवे। अब तो थे कीं चोखो सो इलाज बताओ, सस्तो सो और सुंदर सो। सुबह सुबह वॉकिंग करया कर, सुबह सुबह घूमण जाया कर। हाँ, दिन के घूमण ही जाऊं, कीं स्यात कोनी, 10-15 किलोमीटर ताईं जाऊं। रोज को तेल बाळूं 3-4 लीटर। तेल बाळे? मतलब? मोटरसाइकिल हूँ जाऊं। उफाळो जाया करे। पैदल जाईज्या करेंगे डॉक्टर साहब, उफाळो कोन जाईजे नी। थे बताओ कीं सस्तो सो सोरो सो इलाज बताओ। तो भाई सस्तो सो और सोरो सो इलाज तो ओ है कि दो रोटी पतली पतली दिन के खाया कर और दो रोटी पतली पतली आथण के खाया कर। मतलब दो रोटी पतली पतली दिन के और दो रोटी पतली पतली आथण के। वाह वाह। अच्छा, के बात करो, मैं पतलो हो जाऊं? बिल्कुल जी। न्याल कर दिया डॉक्टर साहब, घणा ही इलाज करया पण बैठ्या कोनी, मेरे पसंद ही कोनी आया। थारलो इलाज मेरे पसंद आ गयो। ठीक है, करके देख। सांगो पांग जच गयो। ओ तो मैं कर लेस्यूं, ओ कर ल्यूं। ठीक है डॉक्टर साहब, चालूं। ठीक। अरे डॉक्टर साहब। हाँ? एक बात पूछणो भूल गयो। के? इयां बताओ, ए जकी रोटी खाणी है दो पतली पतली, ए खाणो खाणे के बाद खाणी है या खाणो खाणे के पहली खाणी है? अरे खाणो कोनी खाणो नी, बे खाली पतली पतली रोटियां ही खाणी है सिर्फ। राम निसर गयो के डॉक्टर तेरो? मने पतलो होणो है, मरणो कोनी, बतावे इलाज। कणे डॉक्टर बणायो तने? बण्यो है डॉक्टर। खा खा के मर तू।